ఒక్క నిమిషం, దయచేసి మన లీడర్స్ కూడా ఉండొద్దు మీద. దిగండి ప్లీజ్. కేవలం స్పీకర్లు సంయమనం పాటించండి, దయచేసి చెప్తున్నాం మళ్ళీ మళ్ళీ. 2 నిమిషాల కంటే ఎక్కువ వద్దు. అనేక జిల్లాల నుంచి వచ్చిండ్రు కాబట్టి సింగరేణి కాలరీ నుంచి కూడా, అదేవిధంగా సేవాలాల్ సేన, రాంబాబు గారు కూడా, అదేవిధంగా అశోక్ కూడా నర్సంపేట నుంచి, అందరి పేర్లు చదువుతున్నాను. సమయాన్ని పాటించండి ప్లీజ్. కేవలం 2 మినిట్స్ స్వామి, దయచేసి చెప్తున్నాను. Thank you మిత్రులు. आज ये तेलंगाना स्टेटे माई, ये स्टेटे राजधानी हैदराबादे माई, ये आपणे गोर भाईरो, से समाजेरो, केरी काई एक नजर लागच कच। जो समाज ई झाडी जंगले माई जो रेवाळो समाज छ, वो झाडी जंगलेम रेवाळे समाजेन ट्राईब करन कच। ऊ म्हणजे आदिवासी जो गरीब छ, असे गरीब समाजेर ए देशे माई एक संविधान, एक हक्क आपणेन जो देमेलो छ, की जो बॅकवर्ड छ, वो बॅकवर्ड समाजेन वो आंग जाई चाय, वो समाज काहीतरी प्रगती करी चाय, ओरो कती तो भी आचो वेई चाय करतानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे समाज ये देशे माई ओरो एक विचार वेई चाय करतानी, ओन न्याय मळी चाय करतानी, ओन रिजर्वेशन एक तयार कर मेलो छ। पण काही काळेती जो ई आपणेरो बंजारा गोरमाटी समाज ये देशे देशे माई झाडी जंगले माई रेतानी, ई रेतानी घण गरीबाई माई की गरीबी काढोच। पण ये समाजेर कोई ध्यान कोनी दिने, ये समाजेर कोई विचार कोनी किदे, ये समाजेरो कोई न्याय कोनी दिने। अन आज भी ये समाजे पै देशे माई घण अन्याय वेरोच। आपण देखा करन के अब मन एक वात लार मालम पडी की आपण घण आंगाडीतीच हे निजाम काळे माईतीच वरे आंगेती आपण मूळ आदिवासी माई आपणेर गणना वे मेलीच। पण आपणेर काही कालखंडे माई आपणेन ओन छे जागे ओती दूर रकाडे। का रकाडे? की आपण वो कधी भागीदारी मा आये कोनी, आपण जंगलेमज रिदे करतानी आपणेरो कोई विचार किदे कोनी। पण आपणे काही नेता भगवान रामराव बापूर आशीर्वादेती हे तेलंगाणा माई एक सरकार आयो, पण निजामाबाद बांसवाडा माई जना ओन ट्रायबल माई नाके, पण आज ऊ ट्रायबल नाकेर बादेम भी वो कई जागे पै, कई तांडे माई ई देश चांदा लगूस पुचगो, पण वो तांडे माई घण असे तांड छ, जत रोड छेई, लाइट छेई, पाणी छेई। म लार एक एग्जाम्पल करतानी दूचू। म लार एक दी तीन साल आंग ये देवरकंडा एरिया माई गो, वो तांडे सौ आज भी मोबाईलेर नेटवर्क छेचा कुणसी। पण विचार ये परती आपणे साधारण एक विचार आवच की अब देश चांदाप जारो, पण आपणे समाजेर तांडे माई नेटवर्क छेचा, वो रोडा आची छेचा, घणे गड्डा गड्डा माईती, म वो रोडे माईती गो, तो ये आबे लगुस येन न्याय कोनी मळो, तरी भी आपणेर ये विचार आजी आंग करे माई चाय। 2017 माई जना एक आपणेर हानुज एक आंदोलन विदो। वो आंदोलने माई रामराव बापू भी आयतो। जना आज म संगारेड्डीन मालम पडो की आपणे समाजेर हानु एक कार्य छ, मारो भी मन थामो कोनी। म आता आणो करतानी, म आता ये सभा माई आता उपस्थित विदो छु। पण म एक समाजेर से नाने मोठे याडी भेनेन, से युवकेन, से समाजेर ज्येष्ठ नेतान एक केणो छ की आपणेरो नेतृत्व कुण करिय, आपणेर लीडरशिप कुण करिय, येरो विचार आपण न करता, ई आपणेर समाजेर न्याय सार, आपणेर अधिकारे सार, आपणेन रेणो लागच अन आपणेन ई जरूर रेणो लागच। ई अतरी वात ध्यानेम लेतानी येन आपण उभो रेणो। आता म ई आशीर्वाद ये पूरे पोरागडेती सेवा भायारो, मर्यामारो, रामराव बापूरो, म ई तमेन आता दूचू। तमार ये गोरमाटीन कती धक्को लागेनी। ई आता रामराव बापू केमेलो छ, पण धक्को लागे। जय सेवालाल महाराज की। ई आवाज आजी आपणे काना कोपराम पूचे जण ओसार सेवा भायार आपण सेवेन जय घाला। बोल सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। दयचेसी।